जय जोहार संगवारी हो, आज के मोर मिनी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, अभी मैं हा रोटी बनात हों, काबर कि रात कन ना भात हा थोड़ा ज़्यादा कन बच गे रिहिस हे, तेकर एदे रोटी बनात हों। अउ एदे अभी सेकावत हे, अउ एक ठो हवे, लगभग तीन, हाँ, तीन ठक रोटी बन गे। अउ सर्दी कस के पकड़े हे। अउ एती दाऊ ह ना चुपचाप मंडी ले भगा के आहे, एहा सब्जी मंडी नी गे हे, धान मंडी गे हे। अउ देख सकथो एकर चाल ला। उहाँ काम होगे, तेम भाग के आके यहाँ खाना खाए। हे, जेन हे प्रोसेस रहिस, मतलब उतार दे हन, बोरी मन ला खोल के रखे हन। अभी बोरा दिही, चेक करही, तेकर बाद में, हाँ, पलटी करही, तब तौलही। मतलब अभी टाइम, मतलब ओकर बाद टाइम बहुत ज्यादा लगही, आ नहीं सको। अच्छा, तेकर सेती हे ना, चुपचाप एहा खाना खाए बर आ हे। अउ फेर जाही तहन मंडी। हाँ, फेर टाइम हो जाही। अउ आज सब्जी मंडी नी गे हे, धान मंडी गे हे। तो ये संगवारी हो, आज के हमर हाल चाल, एक नंबर सेमी गोभी मिठा हे, मजा आ गया। अउ खाए, रोटी काबर नी खात हस? मैं सुबह पोहा खा डरे हूँ थोड़ा सा, वहाँ रोटी, मोटा रोटी चॉइस से खाबे, एला जल्दी जल्दी लीलना अउ भगना हे, ओकर सेती। ठीक है संगवारी हो, आप मन बने रहो हमारे साथ में।